ज्यादती कई वई आहे जेको असांखे क़बूल न आहे इहा शइ। बाक़ी ॿी ॻाल्हि इहा आहे त हाणे पुलिस जो SHA कातिल आहिनि गिरफ़्तार थी सघिया अहिड़ो राय अमल थी चुकियो आहे। बहरहाल असां वरी बि इंतिज़ामिया खे इहा दरख़्वास्त कंदासीं त असांजी ॾिनो वञे, उन्हनि सां हर वक़्तु हर क़दम ते उन्हनि जो साथ ॾिनो वञे, कातिलनि खे जल्द गिरफ़्तार कयो वञे। बाक़ी असां जेसि ताईं सुकून न मिलंदो, जेसि ताईं असांजे हमराह जो को पार पलान या पुलिस इंतिज़ामिया जेको आहे सुठो क़दम नथो खणे, इन जी दरख़्वास्त मां CM सिंध खे SSP साईं रोयल खोसो साहब खे दरख़्वास्त कंदुमि त जल्द ब जल्द इन्हनि खे हक़ ॾिनो वञे असांजे इलाइक़ा क़ौम खे। असां हूअं ई सभिनी खे ख़बर आहे त कॾहिं बि कंहिंजे असां अमन कराइण वारा माण्हू आहियूं। असांजी क़ौम ॿियनि माण्हुनि जे विच में अमन कराईंदी आहे। जहिड़ा ॿेड़ा फसाद असांजो कमु न आहे। बसि असां चवंदा त असां ते केरु ईअं अचे थो त उन खे बि अॻियां हेॾो हर माण्हुनि जे अमन में असां जॾहिं आहियूं गॾु त असांजे खे बि त ओतिरो ॾिनो वञे। असांजे मासूम बचो जेको आहे सो दुकान ते बीठो अंदाज़ो बारिश करे शहीद कयो वियो आहे। असांजो हुकूमत खां SSP खैरपुर खां DIG खां IG सिंध खां CM साहब खां और इलाइक़ा क़ौम जे हिसाब सां मुतालबो आहे त असां सां इंसाफ़ कयो वञे ऐं असां गिरफ़्तार कया विया आहिनि। असांखे वॾनि जो सहारो आहे, सरदार भले रखियो साईं जेको आहे गरीब हिते दुकान ते कमु कंदड़ हो, ग़रीब त मुंहिंजो बचो इहो कमाए मां पोइ बि 15-14 साल थिया त हिते पोइ हुननि जो पंहिंजो हुयो कुझु बि, पर उहो पंहिंजो निपटाए वठी विया 2-3 सालनि मंझि उहो कढी विया। मुंहिंजो बचो ईअं खुशी हुयो जो बेगुनाह को न इंसाफ़ थियो आहे, न अदालत थी। अॼु ॾींहं ताईं मां कलाकूं टुकी साण जी न मूंखे का शइ नथी वणे। हाणे माना रत में रात आहे, मूंखे